करेनी असो मनख्या जन्मेन आय कोनी। कोनी। विचार करेनी असो मनख्या जन्मेन आय कोनी। कोनी, कोनी। पण काई विचार करे छे मालम छे। छे। विचार करत छे। हा, कर। अब काई काई पेवा 4 वाजेती पियेर विचार। हा, विचार। नाही तो तार काई मार काई तो वो विचार छे। विचार। वो भी विचार। विचार छे। काई काई दुसरे कुबुडावा। हा। येर विचार। वा भाई। येर विचार छे। जीवने मनख्या असो छे विचार करेनी, पण जे वातेर विचार करे छ, हा। हो विचार करेनी, आछी वातेर विचार करा। वा, वा। हा, आछी वातेरो विचार करा, आणि निस्ता विचार करन चालेनी। हा। विचार करन आपणे कृती माही लावणू लागच। वा, वा। कारण ही जिंदगी पुन्हा मळेनी। महाराज का, जिंदगी बेवफा है, एक दिन धोखा दे जाएगी। जिंदगी बेवफा है, एक दिन धोखा दे जाएगी। मौत तेरी महबूबा है, तुझे तो साथ ले जाएगी। वाह। महाराज काई खरो छे रे। अरे, एकला श्वास बंद वेर वेळा छे। हा। का तेरे लिए लकड़ी भी तैयार है, वाह। तेरे लिए कफन भी तैयार है, तैयार। तेरे लिए उठाने वाले भी तैयार है, खाली तेरी श्वास बंद होने की देर है। देर है। करतानी शकी तोडतील कटी सूत्राची, निर्दयी होती आपत्तीची। महाराज कडदोणी सुडा तोड दछ। कोई छेचा कोरी। हा। आणि घरेम दोस्तानो पत्नीरो, हमेशा को भार्या मित्र गुरेसुन, विद्या मित्र प्रवासेसुन। वाह। घरेम दोस्तानो पत्नीरो, प्रवासेम दोस्तानो विद्वतारो, रोगेम दोस्तानो औषधेरो आणि मरणेर बाद दोस्तानो धर्म। धर्म। कारण भार्या मित्र गुरेसुन, विद्या मित्र प्रवासेसुन। असे चार वात आपणे कामी आवच। वाह। करतानी घडी घडी विचार करो। हा। जेर पण विचार छ मनख्या श्रेष्ठ छ। कोण छ? हा। जेर मनखे विचार छ, विचार। हौसर विचार ह। वयाच्या प्रबोधे विचार तो नाही, समान तो देही बालकाच्या। वा वा। हा। मोठो मनख्या आहे गो। हा। मनख्या वय बडगो की वोन काय कच? ज्येष्ठ। वा। माणसाचं वय वाढलं की त्याला ज्येष्ठ म्हणतात। हा। माणसाचे विचार वाढले की त्याला श्रेष्ठ। श्रेष्ठ। माणसाचं वजन वाढलं की माणसाला ज्येष्ठ म्हणतात। वा। पण माणसाचे कर्तव्य वाढलं की माणसाला श्रेष्ठ म्हणतात। वा, वा। पण मनख्या वजन बढान ज्येष्ठ वेरो, हा। कर्तव्य बढान श्रेष्ठ वेरो। मनख्या श्रेष्ठ चावच। वा भाई। वजन कमी रो तो चालच। चाल। पण कर्तृत्व चावच, कर्तृत्व। हा। विचार आछे चावच। वा भाई। विचार आछे चावच। एक माटी केला म्हणे, हा। 3.5 काय महाराज? हा। वो कला तोन भाया लगाय। हा। काय मिना दिस? वो कला 3000। तीन। वो कला 3000 देवाळो। हा। भेन, तू काय करीची? मै मिनाती छू केला। वो कला तूही मिनाती, मन मिनाती काढ, तोन काय पगार छ? वो कला मारा काही हो, पण तोन 3000 मिना देरो छू। देरो। अरे वो कला को मन 3000 लेच म्हणजे कमीत कमी मन देखणूच लागेल ना, तार पगार कतरीक छ। तूही मिनाती के, वो कला मन 1500 छ। वो कला को तोन 1500 रुपया मिना, मन तीन कु देवाळो? वो कला येर विचार तू कर। तू कर। कारण तोन विचार करीन चालेल। हा। गाडी, गाडी, गाडी। जे कामे सारू आयचा नी, वो कामेर विचार करा। वा रे वा। नरदेह कशेन दिनोस? हा। निस्ता ल्यावे, खावे, प्यावे, सुखी असावे सदैव, येर सारू कोनी। कोनी। करावया पार भवसिंधु। वा। ये भवसागरे माईती, हा। येर छ। भवसागरे माईती तरन जायच महाराज। हा। बाकी येऊनी भोग येऊनी छ। पण येर माईती आपण काहीतरी करन जायच। जायच। का? हा। की आता जर काही न जर किदे, वा वा। काही चीज करते, तरावया पार भवसिंधु। भवसिंधु। वा वा। ये भवसागरे माईती तरन जे सारू बदने दिनच का? देवे दिला देह भजना गोमटा, तोया झाला फाटा बाधिकेचा। जे कामेन जे वस्तू लाय, वो कामेन लगाणो, दुसरी जोड लगाणो। ओच कामे। हाटेन गे तो हाट कर लाणो, को ओडी चेपटी फेपटी लेतानी पीते बैठो। हा, चेपटी म्हणजे काय? चेपटी अब काय, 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 अतरा लोक येने थोडी ओळखलं। हमेन कळेनी नो। हा, काय देखून हुशार लोक। हा, गोल कळच काही। हा, तम गोल किती। करतानी के जे कामेर वस्तू जे कामेर लगायरो, कारण जर हे निस्ता संसार करे सारू कोनी को। कोनी। संसार तो कुत्रा मांजरान छी महाराज। छे, छे। हा, बालबच्चा तो डुकरीन सुद्धा बालबच्चा वच। वच, वच। पण आपण काई करायचं? हा। तो खेकडो बांधच। हा। मालकी हाक तो कतरा गजाव। गजाव। आपण जर भवसागरे माहिती तरेर जर विचार न किदे, हा, तो काई छे भगवंत आंगेर जन्म घणो खतरनाक छे। वा, वा। कारण 1,84,000 निस्ता केन सोपा वाटच। वाट। पण आंग घणो यमेरो दंड अवघड छे। करतानी के छ, खडी खडी विचार करलो आणि विचार संते कन वळ। मळ। विचार संते कन। हमेशा केतो रूचू, पिसाती तम गादी मोल ल्यो। हा। पिसाती गादी मोल ल्यो, पण नींद मोल लेतो आयेनी। आयेनी। पिसाती पुस्तक मोल ल्यो, पण ज्ञान मोल लेतो आयेनी। आयेनी। पिसाती अन्न मोल ल्यो, पण पिसाती भूक मोल लेतो आयेनी। कोनी। महाराज, लेता आवच। हा। पैशान एखादी बाई इकत घेता येईल महाराज, पण पैशान आई इकत घेता येणार नाही। वा। आई तर आई असती, हा। आई तर आई असती। वा। हा। करतानी केच महाराज, हा। एवढी नरहरी महाराज हमने एवढी खूप तमार बीड जिल्हाम के काहीच, हा, पदरेम ले दाखल छे। खरो। हा। महाराज, वळख म्हणजे आद याडी रच, काई, वा, कसं? वळख आद याडी। पण हमारी याडी काई सोयी करे, हा, असे ये भागेर हमारी माता बहन सोयी करच। करतानी कसे सारू छी? कारण प्रेम छ प्रेम। हा, प्रेमेती याडी मळच याडी। वा, वा। हा, हा। करतानी केच घडी घडी विचार करलो। एक माटी के लागो, भिया, 7-8 दने के विचार किदो, किदो, तार मानन सारी गोडा पडा लियो। हा। तो केला काई करो? मार घरे वड्यांगेन के लागो, नायकेर भेसी जाओ। जाओ। आणि नायकेर भेसी हायनु शिंगे। शिंग। मग दररोज विचार करू महाराज, अच्छा। के गोच विचार काई, ये शिंगेर माई उडी पर जाओ। पर जाओ। अब हाई कसे नी? हा। मारो उडी दोई टांग गुताई। गुताई। अब भेसी काई महाराज, जे फडकी कोनी सारी ढील घसागो। हा। मार तार सामळन केला विचार केलो, सारी गोडा मोडा घसान विचार करे तो काई केला। विचार कुण सो करेलो काई मेळ छी। छेनी। हा, विचार आछे रो, दुसरेर आछो कुई आई विचार करो। वा, वा। तमारो आपोआप आछो। आणि आपण जर दुसरेर भला करेर विचार जर किदे तर आपण आपोआप भला वच। करतानी केच। हा। नासिवंता देह घडी घडी का विचार कर? नासिवंत देह जायवाळो। वा। का? आणि आयुष्य काळ खायवाळो। खायवाळो। बापू चले गो न महाराज। चले गो। आपण काई करो? हा। हा, परभाती लचन काकडा चालतोय। हा। जारोच नी। आयुष्य जात आहे काळ तपात सेवा, स्वहिताचा गोडवा, ध्यानी राहा श्रीहरीच्या, धन धरा पुत्र धन। आयुष्य जारो छे नी। हा, जारो। गजू। हा। ब्या करा, 42 लागे जो कळो कोनी। वेळ छे। 42 लागे, 42, हा, काई करू तू? काई करू मारा? आयुष्य चले गो। हा, चले गो। काळ जपतसे महा, स्वहिताचा घोर वहा, ध्यानी राहा श्रीहरीच्या। वा, वा। करतानी भगवंतेरो चिंतन करो। हा। हाय, हायनु रेवाळो छ। कोनी। हमेशा के तू मोठ्यारपणे तम देखो नी, केरी बी घाल, केरी बी घाल, मोठ्यारपणे कशा रच? हाय, मस्त रामफळे दाखव। रामफळे। कोण रच कोण? रच, रच। मोठे, ये भ्यार मोठ्यारपणे काय असो शिले काय? हा। हा। खरो, खरोच रे। वा, वा। आशीर्वाद कोण केलो? हो। मोठ्यारपणे घाल कशा रच भ्या? हा, रामफळ। एकदम रामफळे नाही। हा। पण रामफळे स्वतः मानव। शनी डुंगरी। काई का चोन? सीताफळ। ये रामफळेरो बुढापणे सीताफळे जाव। अच्छा। खटा। बुढे मनका काई खावच को मनई कळे। कळे नी। हमार महाराज। हा। हमार सोबत रच। वा, वा। काई भ्या? हा। दामू महाराज हमार। हा। काई खावच को। को, चालूच रच। महाराज, चालूच। सकला वो लामेलोच काई काजू बदाम खावच। हा। काई खावच को मुंडो सुरूच रच। ठेपो छे। या हासे सारू कोनी के? हा, हा। तमार हमार हाईज अवस्था या। याच। हा। पण तमको पच भजन करेवाळा काई? हा, कोनी। जव झाल्या हीन शक्ती, हा। नाक डोळे गळती, सांडूनी पळती रांडा पोरे, वा। बैल म्हणे खर मरता तरी बरे, नाशियेले वाट देखच रे, पण बाईरो, बाई मनख्यारो। फक्त आज जवानी परमार्थ करो। आब आछो रो करताणी नाशिवंत देह जायवाळो। वा। येन कतराई जरी साबण लगा, काई लगा, पण नाश वेवाळो छ कोनी? ये नाश वेवाळो छ। हा। ये नाश वेवाळो छ, पण नाश वेर अंगाडी येरो भजन करो। वा, वा। बादेम काई छ? बादेम शेवटी गात्र गलित वे जाय काई छ? हा। अंगं गलितं पलितं मुण्डं नखविहीनं पादं। वृद्धो याति गृहीत्वा दण्डं तदपि न मुञ्चत्याशामूढं। भज गोविन्दं भज गोविन्दं भज गोविन्दं मूढमते। अंगं गलितं पलितं मुण्डं। हा, हा। आपण मुंडो गिंडो हायनो, हायनोच काय? हा। हा, एकडी ती लाचू करन काय? हा, ज्ञानेश्वरी जाऊ काय? आजीची अवसरी पुष्टी आहे शरीर, ते होईल काचरी वाढली जैसी। काचरीने जाच करतानी तुकाराम महाराज कच, बेटा, विचार करला, विचार। करतानी ये लोकुर व्यवहारे मत पडो, कोई कामी कोनी आवा। कोनी। कोई कामी आवा, जब टिकट मिला है जाने का, डेरा किया मशानों में, वहाँ जलाने वाले लाखों थे, वाह। जलने वाला कोई नहीं, जलने वाला कोई नहीं। एकलेन बोलणू लागस महाराज। अरे वाह। कारण येरो विचार करो। करेन। कारण से जागेर जाग धनानि भूमौ पशवश्च गोष्ठे कान्ता गृहद्वारि जनः श्मशाने। देहेऽस्थितायां परलोक मार्गे कर्माणि गच्छति जीव एकः। आपणे सोबत कर्म आवछ आणि जसो कर्म कर्या वसो फळ दच। कच। हा। भगवान देवाळो छ। वाह। करतानी कर्म आछे करा, कर्म तेरे अच्छे तो किस्मत तेरी दासी है। वाह। कर्म तेरे अच्छे तो किस्मत तेरी दासी है। हाँ। नेत तेरी साफ है तो घर में मथुरा काशी, मथुरा काशी। विषयेर सुख यत वाटछ गोड। प्रेमेरो दंड अवघड। विषयेर सुख यत वाटछ गोड। प्रेमेरो दंड। विषयेर सुख यत वाटछ गोड। विषयेर सुख आत वाटछ गोड। गोड। यमेरो दंड अंग अवघड। महाराज, यमेरो दंड घणो अवघड छ। हा। आपण कराय कराय यमपुरी चित्र देखा। वा। पण काही लोक कशेर यमन, कशेर देवन, कशेर धरम आहे रे। हा। खालेरो, पिलेरो, मस्त मर जायरो, कुण देखेन चालोच। हायनू छी महाराज, हायनू जर रेतो भजन कीर्तन कशेन रेतो? हा। वा। हायनू जर रेतो तो कशेन परीक्षा रेती? हायनू जर रेतो तो कशेन शिक्षण रेतो? हा। कारण आब जर किदे तो अंगाच होच। करतानी विषयेर सुख आत वाट गोड। हा। यमेरो दंड अंग अवघड। अवघड, यमेरो दंड घणो अवघड छ महाराज। कारण भागवत कती सांभळ्यो महाराज, खंडाळा तांडेन भागवत रस महाराज। हा। भागवते माई पंचम स्कंदे वर्णन आय छ, 28 प्रकारे नरक छ, 28 प्रकारे नरक। मनख्यान आत ले जावच। हा, आणि तामस नामेरो नरक। कुणसो नरक? तामस। जो लोकूर धन लुटछ, हा। लोकूर वळाईन आग लगावछ, हा, लोकून महाराज व्याजेती पिसा दछ, हा। येन तामस्र नामेरो नरक छ। अंधतामस्र नामेरो नरक। जो परस्त्री, जो परस्त्री दबान ले जावछ, हा। परो जमीन बळकावछ, परो धन बळकावछ, ओन अंधतामसरे नामेरो नरक रछ। आणि अंधतामसरे नरकेम काई करछ? लोखंडेर एक बाई तात करछ। हा। लोखंडेर बाई तात करताणी यम ओन लारती ढकलछ आणि आलिंगन देन लगावछ महाराज, सारी दिल भुंजान निकळे, दिल भुंजान। करताणी नीतिमत्ता आणि चारित्र्य संपन्नता हाई समाळो। बस कमाई वेगी। नीतिमत्ता, चारित्र्य संपन्नता आणि सत्यता। यमेर दंड अवघड, आपणेन आता ढेर सुख वाटछ। हा। पण आंग अवघड छ। वा। लोक जवानीम काई कुटाणो करछ, पण हमार श्री काई बोलेन के। हा। कुठे बार ओकस महाराज, भगवान वठा लेणो मन, काई कीदो यूं, म तो केरी काई कोनी कीदो। तार तो विचार कर काई कीदो जो काई? कारण, हा। माय जाणे बाप आणि मन जाणे पाप। महाराज, आपण आछो रा, आपण प्रेमेती रा। हाई काई छे मरकडे, विषयेर सुख आत वाट गोड। गोड। यमेरो दंड घणा अवघड आव। विषयेर सुख आत वाट गोड। यमेरो दंड घणा अवघड। विषयेर सुख आत वाट गोड। यमेरो दंड घणा अवघड। ए माराचा झुडाचा थोडासा निघुना। ए बहु सालाय बेडा किंकरा। ए बारे हाते माई रचया सुना। मारच, झोडच, तोडच, निष्ठुर। हा, हा। किंकर बहुसा। वा। आणि मारेन आसुड रच आसुड। हा। म्हणजे हाय काईच करेनी। हा, हा। वो हाय काई करेनी। कसेन करा? जसे प्रकारे रो। हा। 60 पिसा वठान भडक जाणो मनक्या। वा। फिर काही? हा। 7-8 लाख वठान भडक जाणो। आणि 7-8 लाख वठान भडक जाणो। आणि चोरी चोरी एवढी एवढी जप। जप। छो एक मिनार बाद सापडलो। हा। वन घणो मस्त केते, काई पोळी खायची काई, जिलेबी खायची काई। काईच। महाराज, हाय काईच करेनी। हा। झुडच। वा। तम केलो झुड शब्द काच? हा। माणो हिशोब येते। आणि झुड मग? मग हासेर वात छे। हासेर वात छे ना। वा। माणो म्हणजे हिशोब येते छ। माणो पुरच। माणो म्हणजे आखी न फुटी चालू। हा। नाक न तुटी चालू। वा भाई। पण काही दात न पडी चालू। हा। कान न तुटी चालू। वा रे वा। माथो न फुटी चालू। हा। पण काही हात न तुटी चालू। हाई माणो रच। झुडेन आकार रे। कत लागरो हिरोईन मिळ रे। आणि हाई हासेर छी। हा। आपण जर पाप किदे तो तमेन हमेन भोगेन आवळोच करन महाराज, वाईट वात मत करो। वा। जे कामेती दुसरेन त्रास येत हे, काम मत करो। करता यमेरो दंड घणो अवघड आव। ए विषयार सुख आता वाटा गोडा। हा। विषयाचे सुख येथे वाटे गोड। हा, हा। पुढे अवघड यमदंड। मारिती झोडिती तोडिती निष्ठुर, यमाचे किंकर बहु साल। हा। भूमीवरी चालविती पायी आणि अग्नी खांब बाही. वा, वा। हा, तपभूमी कशारो छ? हा। पत्रारच, पत्रा तांबेरो। वा भाई। वो पत्रान हेटेती अंगार आणि उरती जो चैत्रेर मिना। हा, ऊपर चैत्रेर मिना। पगेम रेनी, दिलेम रेनी, काई ना। आणि खिचते ले जाव, खिचते मनख्यान, महाराज साबा, आणि पच मनख्यान लारेरो आंगेरो आठवण आवच। हा। तप्त भूमीवरी करताणी पाप न करणो। वा रे वा। तप्त भूमीवरी आणि मृत्यू रोज करू छे। हा। मृत्यू सुकेरो काव, तप्त भूमी पर चलाव पगेती। हा। हा, हा। का आलिंगन दच ताते खांबेती। वा, वा। लोखंडेरो तातो पाणी मुंडे माही छोड। वा भाई वा। कुणसो पाणी रच? तातो। हाई उखळते पाणीती फोडा आव जावच। हा। ऊ लोखंडेरो है नो पाणी करच। आणि खळ, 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 खळ आणि पच छोडच मुंडे माही। महाराज, वो तो सूक्ष्म शरीर, यमपुरी पुस्तक वाचो, न तर कोई मरेवाळा गरुड पुराण वाचच। महाराज, ये हासे सारू, चमकाय सारू कोनी केरो। कोनी। आणि चमक तो आछो। आछो। पण हासे सारू चमक कोनी, मनख्यार जिंदगी सदर, डरते रहना, ये जिंदगी बेकार न। किती चमकानी आपण। हा। हा, कि देवरेरो धाक छे, जेठेरो धाक छे, ससरेरो धाक छे, केरी धाक, केरी तरी धाकेम राई। धाकेम राई। शास्त्रेरो तो धाक छे। हा। केरी तरी मर्यादा पाळा, हसा खेळा पण शिस्त पाळा। शिस्त। हसा खेळा पण शिस्त पाळा, मर्यादाम रेणू। आणि मनख्या जर पापेती चमको, हा, मनख्या सदर जावाचा, सदर। जावे। ए मेरे तू ते दया, ए करुणा। बोल, बोल। यमदूतेन करुणा छे बेन? हा। छ करुणा? हा। करुणा, एखादी कठाळे आणू। हा। दररोज तुरीम चळू। चळू। कठाळे आणू, दररोज तुरीम चळू। चळू। अब 8-15 दनेन जर कठाळ्या सापडगो। हा। तू तांडवर पूजा करे? कसेन कर पूजा? महाराज, महाराज, वसू यमच बेन काही। वा। हा। नाही त्या यमासी करुणा, कुडी बाहेर काढती प्राणा। वा। ये कुडीरो प्राण मनख्या कुडी माईती काढन ले जावच, मनख्या टक टक देखच। हा। मृत्यूर वेळा अंगाडी काही वच, इंद्रिय स्थिर वच। इंद्रिय स्थिर जाव। इंद्रिय स्थिर वेगो की मनख्यान अंगाडी आटायरो बंद जाव। काही बंद याच? आटाय। आटायरो बंद वेगो की मनख्या टक टक देखच। हा। आणि पत कंठे बेसच का? कंठाविरोधन विधो स्मरणं कुतस्ते। हा, आता मनख्यान गडगड, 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 हाय टक टक, टक टक देखू करच, बेटीच, बेटाच, सारीच, नात्या पोत देखू करच। हा। यम क चाल आवर। आवर। यम क चाल आवर। हा। आणि म्हणून केतु आहे नि मन छडाव करन दिन। केत? असे सर्व कोणी केलं? हा। तुका म्हणे तुला सोडविना कोणी, एक चक्रपाणी वाचोनिया। वा, वा। अरे, कोण छडायवाळो छ रे? करताणी भजन कीर्तन छ, करताणी केच की। हा। ए आहे जीवा देवा करा। भयानक। वा। महाराज, भयानक, भयानक पशु पक्षी हत्या करणो। हा। बळदेर शिंग छोलणो। तम देखो, बळदेर शिंगेन कती कती छोलच, म दिठो छु। हा। हानु काई दाखला लगाय, हानु टर्र को शिंग खेचा जावच, ट्र्याक कन बळद आरडावच, वोर शिरकांडी छुटच। वा, वा। हो बळद आशीर्वाद देतो, ये तार पाचेर 25 हो। बोल, हानु को। तार यल, हन केतो एक आशीर्वाद कोनी केरो महाराज, जीवे सरीको जीव देखा महाराज। साधा आपणे नखेन जर जिभाळी लागी, नखेन जर जिभाळी लागी तो त्रास होच। वा। जेवण सुद्धा करतानी, हा। करतानी आपणेन जर दुःख न भोगेरे, हा। तो केनी दुःख मत दो हो। पण आपणेन कळरोच कोनी, आपणेन कळरो कोनी का? हा। जवानीरे तुरीम आपण चालरे छा का? वा। आपणेन कळरो कोनी, हा। वो मिटकीर नाई गत वेगी छा आपण। खरो का? मिटकीन आधो साप गलमेलो। गलमेलो। आणि मिटकी जोवळ पुन्हा किडा खायन जोर काढे। जोर काढे आंग। मिटकी कशेन जोर? हा, किडा खायन। किडा खायन। हा। आपण आधो माधो सापेर मुंडेन छा, छा। हा। का? हा। मिटकी का लागी आधा मुंडेला, बाई, लागी आधा मुंडेला। आ, मिटकी का लागी आधा मुंडेला, बाई, लागी आधा मुंडेला। दरदरू सापे गिळी जात आहे उभा। हा। ती माश्या वेटाळी जिभा। वा। ऐसा प्राणी कवण्या लोभा वाढविती तृष्णा। हा। मिटकी म्हणजे आपणे पर उदाहरण दे। हा। काही काही मनक्या डायरेक्ट बोलता येईल का, साधू संत जो कोणी पडदे नाही। मिटकी, वा, उदाहरण देणे। हा, मिटकी दीपक साप गलगो। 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 दीज रे। हा, दीपक। दी ते अंग जोर काढरी कशा? हा, किडा। किडा खायन। वा। जन ज्ञानेश्वर महाराज कस बाई। हा। आधमाध गलागी। गलागी। आणि अंग किडा खायन तार रेगोच काई। काई रे? असो आपण बाई वे, पुरुष वे, हा, आपण मिटकीर नाई गतीस महाराज। आछे रा, प्रेमी तिरा आछो काम करा। हा, किडा धुंडे म्हणजे, हा। आपण हे संसारे गुंगेरे छे। खरोखर। हा, कैक लोक के, भ्या, आपण आईच काय पंढरपुरे? ओ देख, एकला मोठे छोरार वाया वेगो। हा। हेन काय? मोठे छोरार वाया वेगो, पंढरपूर क, आळंदी क, पोहरादेवी क, माहूर क, तू कती लेजो। हा। हा। कती लेजो, एकला छोरार वाया वेगो। छोरार वाया यायचे, ये जा बिचारो। हा। म कला भी आप ठीक ठाक चाहूंगे। कशरो महाराज, सत्यानाश वेगो। बिगड़गो। सारे बिगड़गो केला। हा। काई? अरे, आगाडी तो एकले छोरान पोसणू लागतो, तो अब दोई जणान पोसेर पाळी पाळी आवगी। महाराज, अवघड वेगो छाडे। हा। कारण जिंदगी में जिंदगी का राज पाना चाहिए। वाह। जिंदगी में जिंदगी से मुस्कुराना चाहिए। जिंदगी में जिंदगी की अगर शरत पूरी ना हो तो जिंदगी में जिंदगी से रूठ जाना चाहिए। वाह, वाह। पुन्हा डबल को कही। हाँ। जिंदगी में जिंदगी का राज पाना चाहिए। वाह। जिंदगी में जिंदगी से मुस्कुराना चाहिए। जिंदगी में जिंदगी की अगर शरत पूरी ना हो तो जिंदगी को जिंदगी से रूठ जाना। वाह, वाह, वाह। काई छ न त भजन। भजने छे, एवढी छे, एवढी छे, मग जागा मोकळ कर। हा, तर लोक ताने के, म्हणजे हा म्हणे की काहीच कामेरो छी तर कसे रीती कसे? काही जर शेजारीन कामी आईनी, याडी सेवा छे, बापडी सेवा छे, महाराज, बापडी तरी सेवा करू। बापडी बी छे। तम के बापडी म्हणजे? हा। अब घरेम तरी आछो रो नी। वा, वा। जाय तर मग घरेम बी आछो छे, मारा कुटीच, मारा कुटीच महाराज। घरेम तरी आत्मा हमेशा हाशे सारू कोण, wife, wife is a life, wife is a life, no wife, no life. घर तरी आछो रो। आछो रो। याडी बापे ती आछो रो। हा। भेने ती आछो रो, भाई ती आछो रो, पत्नी ती आछो रो नी बे। घरेम रेन जाय। घरेम जर सुख र कोनी काही। हा, रच। आणि घरेम जर लढाई करू महाराज, आपण भजन कीर्तन करत आणि आपणे जर घरेम लढाई जर येतो। हा, काय? ये जेरे घरेम लढाई, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते तत्र रमन्ते देवताः। देवी भागवतेम छ। हा, हाशे सारू कोनी केरो, आपण तोन हाक मारू सगुणा का। हा। पण घरेरी बी आदर करा। घरे माई आछेरा भेने ती, याडी ती, पत्नी ती, सेम हरा, हमेशा केतो वार कतरा सर, वार कतरा? सात। पण सात वारेन आपण सातोडा केंचा। आपण काय करायचं? आठवडा। आठवडा। बेने, ये मग ध्यानेमा आगो, मग केला गो सात वारेन आठवडा का केतो? का केतो? मग मोजो, मोजो शुक्रवार, शनिवार, खावर, दितवार, सोमवार, मंगळवार, बुधवार आणि गुरुवार। कतरा आहे? आठ। आठ कधी रे? सात। आणि एक शुक्रवार, हा। शनिवार, खावर, दितवार, हा। शुक्रवार, शनिवार काई? हा वार शनिवार दिनच काई? एकच। हे, ये हाय नुच। वा, वा। ये तू ध्यान रखी करा हमारे ठीक से। हा। मग पुन्हा शुक्रवार, हावर, शनिवार। शुक्रवार। हा। हावर। तीन। दितवार। तीन। रविवार। तीन। हा, हाय नुचा। रविवार किती? हा, तीनच। हा। सोमवार। चार। मंगळवार। पाच। बुधवार। छव। गुरुवार। सात। सात, आठवो वार काई? छेनी। आठवो वार, पण आठवडा काचा कोनी आपण? छव ना। आठवडा, आठवो वार म्हणजे परिवार। परिवार। आठवो वार म्हणजे काईच? परिवार। परिवार, परिवार, याडी, बाप, भाई, बेन, शेच तो आज गुरुवार छ। धन सुद्धा ध्यान रेनी करता। आठवो वार म्हणजे तमारा हमारा परिवार। वा। आम्ही टाकी गाला गिया। आधो गलागो साप। हा। आधो साप गल मेलो छ। वा। रे छा। हा। तमार हमार गति वेगी छ। वा। थोडा दन रेगे, थोडा। हा। क्या भरोसा इस जिंदगी का, साथ देती नहीं वो किसी का। शमा बुझ जाएगी जलते जलते, सांस निकल जाएगी चलते चलते, दम निकल जाएगा रोशनी का। क्या भरोसा इस जिंदगी का। करतानी ये बापुरो आज 14वीरो कार्यक्रम छ, ओरे निमित्तेती भाई आपण एक तरी बात ध्याने में रेगी तो आपण जीवन सफल वे जाय, सफल। ए मीठा की गाला की। सज्जनो, आयुष्य आपणे हातेम छे। हा। सवार काई हे, काई केतो येनी। हा, हा। तम देखो, हा, उंदर जो कोणी धाटो गो उंदर। वा, वा। मार टाइम वेगो काई? हा। टाइम वेगो? हा। कोणी उंदर काई किदो उंदर? हा। महाराज, हा, उंदर जो कोणी धाटो गो आणि सापेर फणीर जान बेसो। बेट। आणि फोन लगाय समदी। हा। हॅलो, काई देखेर काम छे केला को थंडगार छेंडी। छेंडीच। पोता को चणा पेर नाखो छु। हा। पोता को घऊं छ। छ। तुरी बी रटान आरी छ। आरी छ। हा? हा, हा। अन कत बेटो? सापेर फणी। ज्ञानेश्वरी मुईस, हे आसो आघवी बोली, सांग पा सर्प फणाची सावली, हा। ते शीतल होईल केतुली मुसकासी। हा, उंदर केला को, आब देखेरोच काम छे। काम छे। साप केला को तोन देखेरोच काम छे। काम छे। हा, खळो चेक करू छु। हा। महाराज गटको गलो कोनी। वा। आपण आगे देख रे छा, येंदुरो काई, येंदुरो काई, येंदुरो काई। हा। आपणो काई में काई विचार किदे छा? आपणो? हा। हा। आपणो काई करतानी समयरो भरोसो छेनी महाराज। हा। आज जे वेळ छ, सवार परभाती काई केतो येनी। हा। समय समय पर होत है, समय समय पर होत है, समय समय की बात। किसी समय का दिन बड़ा, किसी समय की रात। समय समय पर होत है, समय समय की बात। राम जन्म का दिन बड़ा, कृष्ण जन्म की रात। समय समय पर होती है समय समय की बात, समय समय पर होती है समय समय की बात। हाँ। किस समय का दिन बड़ा, किसी समय की रात। समय समय पर होती है समय समय की बात। राम जन्म का दिन बड़ा, कृष्ण जन्म की रात। हाँ, ये समय समय पर समय समय की बात। हाँ। आब मनक्या ढेर इच्छी जा पर हुंडा जरा कमी जागो। कमी। पण आब येंदुर सगाईर वात किदे तो वात करेवाळेन मारे येनुन बी खपकाय। खपकाय। म्हणजे हासेर वात पण महाराज जतेर वत क्यों ना? हा। छोरार वाया ना रेवणू, जरा ठीकठाक रेवणू। वा। पाच वर वात करेन जमीन। न तो महाराज, हा, समय समय पर। कुणसी भी? समय पर। समय समय पर होती का? हा। समयरो भरोसो कोनी, समयरो भरोसो कोनी, कत पलटी मार जाए। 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 वशिष्ठ महामुनि ज्ञानी वो तो लिख लिख बात बतावे। श्री राम जंगल जावे वो तो कर्म बैठी खावे। राजा दशरथ प्राण त्यागो, हाथ लगा न पावे। समयरो भरोसो कोनी। डायरेक्ट। समय को भरोसो कोनी। हाँ। वशिष्ठ महामुनि ज्ञानी लिख लिख बात बतावे। श्री राम जंगल जावे, किस्मत पलटी खावे। वाह। राजा दशरथ प्राण त्यागो, हाथ लगा न पावे। वाह। समय को भरोसो कोनी, कत पलटी मार जावे। महाराज, राजा हरिचंद रानी तारामती, रोहिदास कुंवर कहावे। ऐसा खेल रचो मेरो दाता, तीनों ही बिक जावे। वाह। एक हरिजन एक ब्राह्मण घर, एक कुबजा घर जावे। हाँ। समय को भरोसो कोनी, वाह। कत पलटी मार मार जाए। करतानी समय समय पर होती है, हाँ। समय समयरी बात। वाह। करतानी ए बापूर आपणे एक भजन बोले छे की बापूर भजन खा कोनी बोले। हाँ। हम शेर ध्यान ओढी रहे। वाह भाई। बापूर भी भजन आवच पण ते, हाँ। ते शेष शेष बापूर बोलेवाळा। बोलेवाळा। हाँ। करतानी केच बाप कतरा महत्व, करतानी केच यारी यारी कथा सारी लोक। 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 असल्याची किंमत नसल्यावर कळते। हा। महाराज, याडी याडी कच लोक, ओरे माई भुलागोच बाप। बाप। कारण बापेर आस व्याख्या वेगळी छ। हा। प्रत्येक मनक्या बेट बेटान जीव लगावच। पण बापेर आस वेगळी छ, याडी कच बेटा, अभ्यास करणं तार बाप मारी। मारी। हा। तार बाप भांडी है। हा। हा। करतानी के छ, हा। असे प्रकारे हो की ओन मारेवाळो, कुटेवाळो असो, हा। बाप वाटच, पण बाप खूप आछो छ। करतानी ही याडी याडी कच सारी लोक, ओरे माई, हा। भुलागोच, भुलागोच। याडी याडी कच सारी लोक। याडी याडी कच सारी लोक। झाप, देतो राबतो कष्टाने माझा शेतकरी बाप. लेतो अंगावरी चिंध्या, खातो मिरची भाकर, काढी ऊसाचे पाचट, जगा मिळाया साकर. महाराज करतानी बापेर किंमत करा, जीवतेपणेम करा. हा, हा। जीवतो रतानी वतानी सेवा करतानी करत केच। हा। याडी बाटी करत सेरी। सेरी। बाप लातानी दच शिदोरी। शिदोरी। ओन मत दिजो भुलता। ईच कोनी महाराज। हा। बाई मनक्यान जर दुःख आयेगो, हा, तो शेजाणी कन रोच, रो। जठाणी कन रोच, रो। दरवाणी कन रोच, हा, नणदे कन रोच। रो। मनक्यान रोता। हा। आपणो बापू रोय बापू? कोनी। कराय रोयनी। हा। मनक्या, आपणो बापू कतराई दुःख हो। हा। तू भाटा मेलच। मेला। आणि, हा, छातीम दाबलचू दुःख रोयनी का? वा। याडी रोवा जाना बापा सांगता। तम देखो, रामे सारू कौशल्या रोई। रोई। रामायण पाठ छ। हा। पण बाप प्राण त्याग दे ना। करतानी, हा, बापेर सुद्धा खूप किंमत छ करतानी। वा, वा। बापेर किंमत करा। हा। कारण असल्याची किंमत नसल्यावर कळते। वा, वा। ढगाआड गेलेला सूर्य हा, दिसतो। दिसेल। हा। पण मातीआड गेलेले आई वडील दिसणार नाही। दिसणार नाही। महाराज, याडीरो न बापेरो प्रेम छ। हा। हम आपण दररोज भार फरेवाळ छ, तमने मालम छ। वा। हा। भार फरेवाळ मनक्या कती जर आहे तो आपण बापडी जर विचारी तर एकच विचारच। हा। कतरा पिसा लाय? कतरा? काय? कतरा पिसा दिने? वा। पण याडी एकच विचारच। हा। बेटा, एकादशी येती। हा। फराळ किदो कोनी? कत किदो फराळ? कत फराळ किदो? हा। हाई याडीरो बापेरो करतानी केच। वा, वा। भजने बद्दल हमारा पंडित गोपीनाथ चव्हाण इंदु सामती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। मार वेळ संपत आवगो छ। म्हणजे गोळ्या कार्यक्रम समाप्त, एक कडी रेगी छ। करतानी बादालो सदा। मत भूलो माता पिता। देवा गावासी वसा हो। आणि सज्जनो, याडी बापेर सेवा करा, व्यसनेती बाजून रा, सेती प्रेमेती रा, बालबच्चान शिक्षण, संस्कार, संगती, संघटना, हा, छोरीर कदर करा। हा, आखरी बात बोलतो हो, मार सेवा समाप्त करूचू, बापूर आत्मान सुख शांती मळ, हे पंचतत्व ज्योत विलीन वेगी छ, हा, पण आची सद्गती मळ, वा, बोलतो मार सेवा समाप्त करू। सेवालाल महाराज की जय। सर्व संतन की जय। जय सेवालाल, जय ईश्वर, जय गोर, जय गोर। एक नंतर रामारी महाराज कानपूरकर जिनोर भजन आहे। महाराजेन आईवाई भेटच उषा पंडितराव चव्हाण 51 रुपया, गणेश पंडितराव चव्हाण 51 रुपया, गणेश बळीराम पवार 21 रुपया, आत्माराम भाऊराव राठोड 11 रुपया, शंकर देसो आडे रेणापूर इनोर सामती 11 रुपया, विशाल मुरलीधर चव्हाण 11 रुपया, सचिन मुरलीधर चव्हाण 11 रुपया, मनीषा मुरलीधर चव्हाण 11 रुपया, अशोक गुलाब चव्हाण 21 रुपया, बापूराव मनोहर राठोड 11 रुपया, अक्षय अशोक चव्हाण इनोर सामती 11 रुपया, कोमल अशोक चव्हाण इनोर सामती 11 रुपया, अजय राजभाऊ चव्हाण 11 रुपया, सुनीता अशोक चव्हाण 11 रुपया, मंडू चिमाजी राठोड 11 रुपया, ज्ञानेश्वर।